खेतवार भाभी हम धान रोपतारी नु तो तू गरीब मत समझियो। काहे से कि 60 रुपया के ब्लाउज में 4 करोड़ के दूगो बम लेके धान रोपतारी। सरऊ ओने तकला कि फटला गाड़ चियर के मर जाइब। ई कलयुग ह। अच्छा। ना काम सोचले ओखबा नु ऊ काम ये धरती पर हो सकता। ओही में के ठीक है। साला है भणुआ हमरे के दोस्त बा। ई दिन भर में 1.5 लाख 2 लाख रील देखताटे आ रात के हमरा लंग सुतत त टांग बिग देताटे। तो एकरा के हम काल एगो डॉक्टर लंग ले गए रहन। डॉक्टर के सामने जब एकरा हाथ में मोबाइल दे सबा फाय फाय चलावे तो डॉक्टर से राय ठीक लेके है। एकर एगो हम हाथ कटवा देनी। आ हाथ कटवैला के बाद जबनी असन घरे तब तो रिसर्च चैन से बा एगो में हमर हाथ कटेले तीसरा हमर हाथ बाकी है देख कितना फास्ट में चलता। अरे सर बाप तीसरो हाथ के उड़वाते हैं तब तू मनबे। केना 3 गो बाल बच्चा हो जाता। देखा आपने लापरवाही का नतीजा है। मजा बहुत आवे लइया। तो ई बता तू इतना दिन से कमाता रही तू पैसा कहां धरेलिस? तो यार बियाह कर ना। अभी छोट बा। अरे सर बा तोर इतना बड़का देह बाटे हाउ अभी छोटे बा। छोट बा देह छोट बा। अच्छा देह छोट बा हम कनिया हाउ छोट बा।